तो कसन कैसे यार गुरु, मोला लगथे सब बने बने हो। तो चला संगवारी यार, आज के वीडियो ला करथन शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में बात करबो संगवारी, वो पिक्चर के नाम हरे जानकी। एकर सिर्फ गाना वाना ह आए संगवारी, एकर टीजर उजर कुछ नहीं आए। और एला जो पोस्टर ला लॉन्च करे हे और फिर जो गाना ला लॉन्च करे संगवारी, वो यूट्यूब चैनल के नाम हरे, वो प्रोडक्शन हाउस के नाम हरे एन माई फिल्म प्रोडक्शन हर। ये गाना ला, ये पिक्चर उचर सब ला वही प्रोड्यूस उड्यूस करे संगवारी। और एकर जो सच से निर्माता और डायरेक्टर मोहित कुमार साहू हरे, जो बहुत एक्सपीरियंस डायरेक्टर हरे, बहुत बड़े डायरेक्टर वायरेक्टर हरे संगवारी। और थोड़ा सा बात कर लेथन, एमे जो हीरो हीरोइन हरे, तो एमे जो हीरो हीरोइन हरे ओकर नाम हरे संगवारी यार, एकर बजट के बारे में घलो बात करबो, तो हम पहले बात कर लेथन हीरो हीरोइन। एमे अनिकृति चौहान हीरोइन हरे और जो अपन बोलन कि दिलेश साहू हरे, एमे हीरो हरे। और जो एकर गाना है संगवारी, ओकर बारे में घलो हम बात करथन। तो सबसे पहले गाना के बारे में बात करथन। गाना के बोल हरे संगवारी, तेरे बिना जिया लागे ना। उफ, गाना ना एकदम एवरेज हरे। मैं सच बताऊँ ना, एकदम मैं गाना ला सुने तो एक या फिर दो बार सुनबे ना तो एकदम बोरियत फील नहीं होए। गाना ला ऐसे सुन के नहीं लगे कि गाना यार कसन बना है, कसन टाइप के मन बना है। गाना एकदम मस्त है, बोल सकथन, गाना मस्त है भाई। एमन जैसन हिंदी में एमन काम करे, मतलब हिंदी के गायक ला लाके मन जो गवाए हैं संगवारी, एकदम मस्त है भाई। ओई जगह और ये जो गाना ला गाए है संगवारी, ओकर नाम हरे देव नगिया। जो म्यूजिक उजिक भी एकदम, सब एकदम छत्तीसगढ़ के म्यूजिक है, मतलब वो जो ये हर म्यूजिक उजिक ला दे है। और बस गाना बॉलीवुड के सिंगर हर गाए संगवारी, और गाना भी तेरे बिन जिया लागे ना, यार मस्त गाना है भाई, एकदम मस्त लगिस। और थोड़ा सा गाना के हिसाब से मैं थोड़ा एकर जो बात करम कि पिक्चर के बजट वजट ह कतिक होई, और गाना के क्वालिटी तो बढ़िया ही है। तो गाना में मैं थोड़ा सा एनालाइज करत हूँ, मतलब प्रोड्यूसर असने अनुमान लगात हूँ संगवारी यार कि ये पूरा जानकी पिक्चर के ना बजट है संगवारी, अराउंड मोला लगत है अभी 70 से 80 लाख के बीच में ये पिक्चर के ना बजट हर लगे है संगवारी। अतिक के बीच में ये पिक्चर के बजट हर लगे है। पिक्चर के पूरा बजट ह मोला लगत है 1 करोड़, अतिक ला तो क्रॉस करही भाई, वो 1 करोड़ के तो फिल्म के बजट लगत है संगवारी। और ये पिक्चर ला सुपर डुपर हिट होए ला संगवारी यार, कम से कम वही 3 करोड़ तो चाहिए भाई, 3 या 4 करोड़ के आसपास फिल्म ह कलेक्शन करही, तब जाके ये पिक्चर ह सुपर डुपर हिट होई भाई। और ये पिक्चर ह पूरा लगने वाला है संगवारी यार, पैन इंडिया, मतलब पूरा इंडिया लेवल में पूरा लगने वाला है। बाकी एकर पिक्चर के एडवर्टाइजमेंट, प्रचार प्रसार एकदम बढ़िया ढंग से होई ना भाई, तब जाके पिक्चर ह हिंदी बेल्ट में घला अच्छा खासा कलेक्शन करही, या फिर ऑडियंस मन ये पिक्चर ला देखे ला जाही भाई। एकर थोड़ा सा एमन ना प्रचार एडवर्टाइजमेंट सही ढंग से करे भाई, तब जाके हमर छत्तीसगढ़ी पिक्चर घलो, जैसे साउथ के पिक्चर मन जैसे हिंदी बेल्ट में आके अच्छा खासा कमाई करथे, ओमन के पिक्चर के ऑडियंस उडियंस अच्छा खासा बिल्ड होथे भाई, उसने टाइप के एमन ला चाहते ना तो पिक्चर के अच्छा खासा एमन परफॉर्मेंस करे, और परफॉर्मेंस नहीं रहे, प्रचार करे भाई। और फिल्म के कहानी वानी एकदम तगड़ा होई तो यार कोई रोक तो तुमन ला पता है भाई, जेमे क्वालिटी के साथ साथ अगर कहानी वानी सब तगड़ा रहथे तो ऑडियंस मन ला एकदम अच्छा खासा मस्त लगथे भाई हमला। तो मोर आज के रिव्यू वीडियो अतकी रही संगवारी यार। तो मोर रिव्यू वीडियो आप सब जग मन ला कसन लगिस, अगर बने बने लगत है तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो दूसरा वीडियो में मिलबो गा।